एकदम निश्चिंत होके घर जा। गांव कती ला मैं अइसना ध्यान दूहूं बेटा, अइसना ध्यान दूहूं कि आज तक कोई नहीं सोचे होही। गांव ला बसाना है कि बर्बाद करना है, वो तो आगे पता चलही बेटा हो। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। हाँ दाई, थक गेंव पूरा पारा मोहल्ला घूम घूम के, एक झन तो कहिके बनिहार मिलतिस, वो धान लुवई आगे तेमा, धान लुए बर जातिस, एको झन बनिहार खोजत हंव, एक झन नहीं मिलत का, का दुख ला गोठियाबे। अरे बेटा डमार, कहाँ हस रे? आ तो पानी दे रे एक गिलास। आ ददा रे, हत्ता मल करा लागेल धर लिस। बोल वो मोर डोकरी दाई, कहाँ घूमत हस झमाझम झकना ना हो के, हैं? ए पारा ओ पारा देखे मैं तोला वो निहार के वो डोकरी दाई, कहाँ घूमत हस वो? तेहा एक कनिक नजर नहीं आवत हस गौकिन मोर डोकरी दाई। मुंह ल मारे बर तुही के दे रे बेटा, काहे काम ना बूता, ना कौड़ी, ना काम के, ना काज के, दुश्मन अनाज के, पेट भर खा अउ काय, अउ तोर घुमई गली गली में जा, गोल्लर कस किंजर गा, तोला काय चीज के चिंता हे बेटा? बस देखत रहिथस कब चुरही त कब खाहूं, कब गली कुती जाहूं, गोल्लर कस किंजरे बर कस, बस देखत रहिथस, तोर संगवारी मन देखत रहिथे बेटा। आगे धान पान लुवई हरे, तिहार वार मना गे, ए चुनाव तक आगे हवय, वोट डारे जाबो, बता कामा डारबो तेला रे बेटा। डोकरी दाई, माय डियर, लव you, मेरी जान, मेरी डोकरी दाई, तू भी क्यों टेंशन लेती हो? वो बुढ़ापा में बैठ के खाते मस्त हो। अउ वोट के बात हे, जेन जीती तेला हमला काय करे बर हे? जेन धरे हे तेकर पास पेटी पेटी पड़े हे, बाद में पीही साले मन ह। हमला त कोनो नहीं पूछत वो दाई, देबो फिर भी हमर अधिकार हे वोट डाले के, वोट काबर नहीं डारबो? अइसने फोकट थोड़े जान देबो दाई, एक वोट के सवाल होथे जीते के। लेकिन डोकरी दाई, हमर एक वोट ह बहुत काम करही, ते देखत रहिबे, साले मन खर्चा करे बर करे हवय जाने, लेकिन हमन जो सही आदमी हे, सही सरकार ला पहचान करके वोट देबो, उही सरकार बनाबो, जाने ओ मोर डोकरी दाई। हाँ, तोला बता दे हवं, कोनो ना भड़काही अउ कोनो ह चमकाही, तेकर बात में झन आबे मोर डोकरी दाई, जाने वो। ठीक हे ना बेटा, ते कहाथस तेहीच आदमी ल देबो रे, हमन दूसर ला थोड़े देबो रे, अलवा झलवा आदमी ल बना देबो, पैसा ल खा दिही, काहे कुछ विकास काम वाम कुछ नहीं करही बेटा। त ते नहा खा डरेस बेटा, चल वोट डार के आएस कि नहीं आएस रे? हम ह तो जात हन, ये दे नहा खा डरेन, ओती बनिहार उनिहार खोजे ल गे रहेन, धान पान लुए ल जाही कहिके, एको झन नहीं मिलिस बेटा, गली ह पूरा सुन्ना सुन्ना हे वो, दे वो सब्बो झन वोट डारे ल गे, अइसे लागत हवय। वो डोकरी दाई जानत हस ते, तेकर बावजूद भी बनिहार खोजे ल गे हस, जानत हस मतदान के दिन हे, चुनाव के दिन हे, वोट डारे के दिन हे, तभो ले ते बनिहार खोजे ल गे हस, कोन मिलही ले न बता ना, अउ कोन जाही, मिल भी जाही त कोन जाही तोर खेत में बता न धान लुए बर? तेकर ला तेहा डोकरी दाई एल धर 200 रुपया पैसा, मुर्गा बना के रखबे, आबो अउ तहन डोकरी डोकरा खाबो मस्त दफेल के, अउ कल बर बनिहार ला खोजबो धान लुए बर, तहन जाबो डोकरी दाई। अभी चल वोट डार के आथन, ओती एको झन बनिहार ला पूछ लेबो दाई। चल डोकरी दाई, वोट डार के आबे, चल चल, मैं आवत हूँ एक्केच कनी कहीं डोकरी दाई। हाँ हाँ बेटा, मैं जात हूँ ना, ते जल्दी आबे ना, तारा फेरका लगा देबे, कुकुर बिलाई मत घुसे, भात बासी मत खाए बेटा। ए बेटा डामर, कहाँ हस गा? घर में हवस का बेटा? बड़े बिहंचे ल कोन आगे भैया, अभी ला यार, मोला कका कस आवाज लागथे, उही हरे वोट डारबे तेमा के कावत अइसे लागत हे, ले काबर आवत हे। आ कका, ई परछी म आ गा, आ, आ। ठौके दे गा, डामर बेटा मिल गे, ये दे घरेच में मोर काम बन गे। अब बेटा ल मैं यहाँ का कहिथे वोट डारे ल गे हे, इसी करके समझ गे रहेंव बेटा डामर तोला मैं ह गा। सुना कका, कइसे आना होइस मोर जगह गा? तेहा बड़े बिहंचे ला बता, वोट तको नी डारे हस, अउ जल्दी जल्दी मोरे जगह आ गे हस, काय काम हवय कका बता, ओला वोट देवत हस कका तेहा गा? डामर बेटा, मैं वोट के सेती नहीं आया हूँ बेटा डामर, मैं ह ना पैसा दे रहेंव तोला 20,000 रुपया, तेला मोला अभी काम के सख्त जरूरत आगे पैसा के, तेकर सेती मैं आ, मोला पैसा दे दे गा। काय केहेस कका तेहा गा? मैं तोला तो पहली बता रहेंव कका, ते अइसने मोला धोखा दे दियस गा बीच मझधार में गा। तोला कहे रहेंव ना एक दिन पहली मोला बता देबे कका कहिके, तेहा अचानक आके जगह मोर जगह पैसा मांगत हस गा, मैं कहाँ पाहूँ ले न बता ना। देख डामर बेटा, ते घर घरान हरस बेटा, अभी अइसना करबे ना आसपास 15 त दू चार झन लइका ल बलाहूँ, तोला हकनवाहूँ रे कुलल चाहे चाहे भैया। तेहा देख उल्टा सीधा मत कर, मोर पैसा सोझ बाय दे तेहा। देख डामर बेटा, पैसा दे बर मैं ह देथंव, लेकिन ले बर तको वसूली करे ल मोला आथे बेटा। सोझ बाय तेहा पैसा ल दे, मैं नहीं जानंव, अउ ब्याज करे ना, अभी 50,000 रुपया होगे बेटा, तोला बता देहंव ना। काय केहेस तेहा? 20,000 के 50,000 रुपया होगे, अतेक ब्याज होगे का कका? भारी ब्याज लेथस तहूँ अगर घर घरान में तेमा। मैं ह डामर बेटा तोला पहिली बता रहेंव, मैं ह 10 रुपया ब्याज लेथंव आए दिन देवारी तिहार में कि तोला पहिली बता रहेंव, लेकिन ते ह घर घरान आदमी हस कहिके 8 रुपया लूहूँ केहे रहेंव बेटा, अब हिसाब ले 20,000 के कतना कन होथे तेला। देखत हस ये डामर के चाल ला बेटा हो, हैं संगवारी हो, देखत हस कति मेर के पैसा उठा डरे अपन कका जगह, कतना कन पैसा हुआ, 50,000 कहत हवय। अरे डामर बेटा, कब के पैसा तोर काय खंगे ते पैसा उठाए चले लागा बोड़ी में रे ब्याज में। ए डोकरी दाई ह फेर आगे गा, तोल केहे रेहेंव ना डोकरी दाई, जा वोट डार के आबे, उती बनिहार उनिहार खोज लेबे कहिके। ए चलाए बरोबर मांगे रेहेंव ओ कका जगह पैसा ला, ए तिहार के नाम से डोकरी दाई, अइसने जानत हंव ओ, हमन आपसी बात में ते आगे फेर। ले न गा कका, मेंह पैसा जमावत हंव, तेहा जा ना गा अभी, तेहा फिलहाल अभी। ठीक हे डामर बेटा, जाए बर मेंह चल दूहूं, लेकिन मोर पैसा मोर हाथ में नइ आही बेटा, त दू झन लौंडा ल धर के आहूं, तोला इतना ठोकवाहूं, तोर घर के ना सामान उमान ला धर के चल दूहूं मैं। पैसा के जरूरत हे, मैं तोला बता दे रेहेंव पहिली ना, ओला ते जानबे, कैसे कहां से जुगाड़ करबे, कैसे लाबे, काय करबे, ते जान, वो तोर प्रॉब्लम हे, तोर हेडेक हे, ठीक हे? अभी मैं जात हंव बेटा डामर, ठीक हे, लेकिन मैं 2-3 घंटा के बाद में आवत हंव, चुनाव मतदान करके मैं आवत हंव, ठीक हे? सुन तो डामर बेटा, ओती मुंह काबर करे हवस तेहा रे? मोर कोती ल तो सुन, तोर का जरूरत पैसा पड़ गे, खंग गे तेमा, ब्याज में पैसा उठाए हवस, चाहे रोगहा, भड़वा, कुत्ता, कमीना, कहाँ के हरामजादे, नहीं तो ओकरे सेती कहत रेहेंव, गाड़ी कहाँ गे रे? नहीं बतात, गाड़ी कहाँ रे कुत्ता? तेहा डोकरी दाई मोला उल्टा सीधा गारी देवत हस, मैं ए जगह वोट डारे बर तेहा गारी देवत हस, मैं घर में तको नइ आवंव, तोला पहिली बता दे हंव। हाँ, हाँ, जा ना भड़वा, गाड़ी कहाँ के, अभी शाम तक आना चाहिए, तोला बता दे हंव, मैं वोट डार के आवत हंव, तब तक ते नइ आही ना गाड़ी ह, तोला इतना मार मारहूं ना, ते बता दे हंव, तो कहाँ तोर कका ह, दू झन गुंडा ल धर के आहूं कहिके, मारही तोर पूरा लाल लाल करही ना, तब मैं कुछु नइ बोलंव बेटा। मैं जात हंव डोकरी, इसने कहत हस ना, अब उती रस्सी ल धर के जात हंव, जात हंव, उती मारहूं नहीं साले ल, काय करहूं, नइ दे सकहूं पैसा ल ता। ए हाँ, मैं अलहन कर परेंव, मोर नाती बेटा बेचारा ल उल्टा सीधा रोगहा भड़वा के गारी दे परेंव। अलहन मत करे या ददा, कोला भेजंव ए ददा, मैं हा गा, आए दिन के चुनाव में कैसे करंव, कोला भेजंव, काहीं मत करे मोर बेटा डामर हा गा। हाँ, तुमन फेर वोटिंग करे ल बलाए हा। अरे तुमन कुछु तीन पान थोड़ी करत हा रे। नाही, नाही डोकरी दाई, तैं बिल्कुल निश्चिंत रह रही। अरे मैं तीन पांच करके गांव ले कहाँ भाग के जाहूँ वो? मैं तीन पांच नइ करत हंव डोकरी दाई, तैं टेंशन बिल्कुल झन ले। अरे नाही रे बेटा, टेंशन हमन नइ ले रे। अगर तीन पांच तैं ह करबे ना, त टेंशन तुमन बर हो जाही। एकर खातिर हमन आघू ले पूछ लेथन। नाही, नाही डोकरी दाई हो, हमन कभू असनहा काम ला नइ करन, त तुमन टेंशन बिल्कुल झन लूहू। अउ आवा फटाफट वोट ला डाल दो, अउ जाव अपन अपन घर नहाव खाव सूत जाव। हाँ यार काका, अरे कल तो वोट डालिस यार, फेर ये का प्रॉब्लम हे तुमन के? बेटा, मैं तोला फोन में बता दे रेहेंव जी। अरे कल वोट डाल के जैसे गइस हे ना सब कोई, तेमा काउंटिंग मशीन ह एरर बता दिस, है ना? ओकर बाद में सर्वर डाउन हो गे, त पूरा काम नइ हो पाइस, प्रोसेसर डाउन हो गे, तेकर खातिर तुमन ला आज फेर बलवाए ला परिस हे। देख काका, मैं तोला कल भी बोल रेहेंव, आज भी बोलत हंव, अगर एक दाना नाटक होही ना, त तोर ऐसी तैसी करे मैं थोकन भी नइ सोचंव। बेटा, मोर ऊपर विश्वास रख दे हे। अरे वोटिंग डालो तो। अरे हाँ काका, ओतना कन विश्वास हे तभे हमन दोबारा वोट डाले बर आए हन, नइ त कोन आज तेरत बताते हैं। अरे अब मान के चल, ये डोकरा मर जाही, लेकिन अपन गांव वाला सो गद्दारी नइ करे, ते तुमन टेंशन मत लेवा, आवा बटन ला दबावा। लेवा, चला चला, लेवा तो जी, आवा आवा। ले चल चल, एकदम निश्चिंत होके घर जा। गांव गद्दी ला मैं इतना ध्यान दूहूं बेटा, इतना ध्यान दूहूं कि आज तक कोई नइ सोचे होही। गांव ला बसाना हे कि बर्बाद करना हे, वो तो आगे पता चलही बेटा हो। हाँ संगवारी हो, इसने इसने हंसी मजाक करे बर, एंटरटेनमेंट करे बर संगवारी हो, गुदगुदाए बर, हंसाए बर, अच्छा शिक्षित बात करे बर हमन वीडियो बनाथन संगवारी हो, पूरा वॉच करे कर संगवारी हो। संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके बताओ। नए नए संगवारी मन ह वीडियो देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, घंटा ल बजा दो।